विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा। ऐ गुरु साक्षात परब्रह्मा, ते तस्मै श्री गुरुवे नमो नमः। गुरु गूंगे ते गुरु बावरे। अज गुरां तेरी ओम नैवेद्यं समर्पयामि नमो नमः। ते संकाशा पूर्णा सर्वे मनोरथ पूर्णकुंभ प्रसादेन सर्वसिद्धि भविष्यति। ओम श्री वरुण देवताय नमः। प्रादिष्टं नित्यपुष्टं करेष्णे येष्मिन् सर्वभूतानां तामिहोपवेशिमः। ओम श्री गन्धं समर्पयामि नमो नमः। मययन्त देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन्न तेह नाकं महिमानः स यन्त्र यत्र पूर्वे साध्यः सन्ति देवः। हरिः ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ओम कात्यायनी विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ओम नानासुगन्धि पुष्पाणि यथा कालो भवानि च पुष्पाञ्जलिं मया दत्तो गणेश्वरा साङ्गाभ्यां सपरिवार मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमो नमः। भिन्नः। ओम नैवेद्यं समर्पयामि नमो नमः। ते संकाशा पूर्णा सर्वे मनोरथ पूर्णकुंभ प्रसादेन सर्वसिद्धि भविष्यति। ओम श्री वरुण देवताय नमः। प्रादिष्टं नित्यपुष्टं करेष्णे येष्मिन् सर्वभूतानां तामिहोपवेशिमः। ओम श्री गन्धं समर्पयामि नमो नमः। मययन्त देवास्तानि धर्माणि वर्तमान्यासन्न तेह नाकं महिमानः स यन्त्र यत्र पूर्वे साध्यः सन्ति देवः। हरिः ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ओम कात्यायनी विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ओम नानासुगन्धि पुष्पाणि यथा गुरु के रूप रब दा, गुरु के रूप रब दा, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरु के रूप रब दा, गुरु के रूप रब दा। मिट्ठी मिट्ठी बाणी बोले सतगुरु। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपा द्वारका शास्त्री जी महाराज और व्यासपीठ पर विराजमान 1008 महामंडलेश्वर श्री श्री राजेश्वरानंद जी महाराज और संगीत वृंद श्री सन्नी जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण और हमारे जग के आचार्य परम पूज्य श्री ऋषभदेव जी महाराज, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, आध्यात्मिक महाविराट संत सम्मेलन दा पहला दिन और पहली सभा ऐ। एह् 3 दिन दा ज्ञान स्वरूपी सम्मेलन चला करदा ऐ। इस ज्ञान स्वरूपी गंगा विच इशनान करना। सम्मेलन विच, सत्संग विच जीवन बदली जंदा। असें जे कल सुख लैना ना, चाह्न्ने आं भई साढ़ा अगला जन्म खरा होऐ, सुखदाई होऐ, ते इस जन्म विच असेंगी कर्म करने पौने, फिर अगले जन्म विच असेंगी सुख मिलदा ऐ। इस जन्म विच परमात्मा दी भक्ति करगे ते अगले जन्म विच सुख पागे। एह् आयु दित्ती दी ऐ परमात्मा ने, जिन्नी दित्ती दी ऐ, ओह्दे कोला अस इक श्वास बी बद्ध नहीं लेई सकदे। करोड़ें रपेऽ दा बी श्वास नहीं मिलदा। और धर्म प्रेमी बंधु, जिसलै हत्था मौका निकली जा ते फिर दोबारा मौका हत्थ नहीं औंदा, ओह् समां नहीं हत्थ। बेड़ी दा जेह्ड़ा पूर इक बारी भरोई जंदा ऐ, मुड़ी ओह् पूर कट्ठा नहीं होना। जेह्ड़ा पानी बगी जंदा ऐ, ओह् मुड़ियै पानी मिलदा नहीं। एह् समां लंघी गेआ। इस समें बिच अस कर्म करी सकने आं, और जिसलै समां लंघी गेआ ते फिर जेह्ड़े कीते दे कर्म न, उ'ऐ भोगने। अच्छे कर्म करगे ते सुख पागे। और धर्म प्रेमी बंधु, इन्नी गै गल्ल बंदा चेता रक्खै भई अज्जै दे कर्म कीते दे स्हेई सुख मिलदा ते माड़े की करचै। हर बेल्लै परमात्मा गी याद रखचै, अपने अंदरा सारी मैल कड्ढी ओड़चै, द्वेष कड्ढी ओड़चै, परमात्मा गी निर्मल मन चाहिदा। जेह्ड़ा निर्मल मन होऐ, परमात्मा उसदे हिरदे बिच वास करदा ऐ, जेह्ड़ा अंदर छल कपट नेईं होऐ। जेह्दे अंदर छल कपट ऐ, ओह्दे अंदर परमात्मा नेईं रौंह्दा। जित्थै काम ऐ, उत्थै राम नेईं ऐ, जित्थै राम ऐ, उत्थै काम नेईं। काम बी नेईं होऐ ते कामना बी नेईं होऐ कोई, सिवाए परमात्मा दे कोई कामना नेईं होऐ। परमात्मा गी मिलदी। अपने आप परमात्मा उस भक्त गी रस्ते पर लेई जंदा। कामना रैह्त भक्ति करनी, हर बेल्लै परमात्मा गी याद रक्खना। कोई दुख होऐ ते आखना, "असें कोई माड़ा कर्म कीते दा, अज्ज निं साढ़ा आखै होई जा, कोई अग्गें मुड़ी याद होई जा।" एह् दुख बी असेंगी ज्ञान दिंदा। धर्म प्रेमी बंधु, नामदेव गी छोटी उम्र विच लगन लग्गी अपने नाने दे घर गेदा ते नाने दा नाम बामदेव हा। उन्न कुतै जाना हा ते आखन लगा, "में च'ऊं पंजें दिनें औना, नामदेव ठाकरें गी भोग लाई ओड़ी।" ते नामदेव ने दूए दिन फुलके बनाए, सब्जी बड़ी रीझ कन्नै बनाई, खीर बनाई, ठाकरें अग्गें रक्खी। आखन लगा, "ठाकर जी, खाई लैओ।" कीता पड़दा, अग्गें घैंटी घूंटी बजाई, नेईं खाद्धी ही, आपे बी नेईं खाद्धी। चलाक नेईं ना, चलाकै गी परमात्मा नेईं जे मिलदा। जेह्ड़ा मता चलाक होंदा ना, ओह् अपना आप गुआई बौंह्दा, सारें कोला गै जंदा। कां बड़ा चलाक होंदा ते मगरा ढेर गै फरोलदा ऐ, हत्थ कक्ख। परमात्मा गी बी चलाक बंदा चंगा नेईं जे लगदा, जिन अंदर किश होर ऐ ते बाहर किश होर ऐ। परमात्मा गी अंदर बी सच्च चाहिदा, बाहर बी सच्च चाहिदा। जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् नामदेव सरल सुभाऽ दा हा। ठाकरें गी पड़दा चुक्केआ, नेईं खाद्धी। जे चलाक होंदा ते उन्नै विश्वास गै नेहा करना। उन्नै इ'यै आखना, "ठाकर वासना दे भुक्खे न, केह्ड़े खंदे न।" चलाक नेईं ना, सिद्धा हा, सरल सुभाऽ दा हा। ओह्दे भाऽ दा, "भाई, ठाकर रुट्टी खंदे न।" जेह्ड़े बड़े चलाक होंदे, ओह् आखदे, "हैनी खंदे।" जां विद्वान जानदा ऐ कि ठाकरें गी भोग कि'यां लगदा ऐ, ते जां फिर सिद्धा बंदा, अनपढ़ बंदा, ओह् परमात्मा गी पाई सकदा ऐ, ओह्दे अंदर छल कपट नेईं। एह् जेह्ड़े बड़े ज्यादा विद्वान बी जेह्ड़े बड़े चलाक होंदे, उ'नेंगी परमात्मा पर विश्वास नेईं ऐ कि ओह् करदे। अनपढ़े सिद्धे मते परमात्मा गी पाया, पढ़े लिखे दे बड़े घट्ट पाया। 5 सालें दी मीरा ने केह् पढ़ेआ होग जिन्न परमात्मा गी पैह्ली बारी भोग लाई ओड़ेआ? धन्ने जट्टा ने केह् पढ़ेआ होग 10 साल दी उम्र च परमात्मा गी पाया? रविदास कुत्थै पढ़े दा हा जिन्नै ओह् अंदरा गै कड्ढियै दस्सी ओड़ी? ब्राह्मणें आखेआ, "अस तां मन्नने आं जे ठाकर एह्दा तरै।" गंगा च सुट्टना, कोह्दा ठाकर तरदा? ते शर्त केह् रक्खी कि जेह्दा ठाकर तरी जा, जेह्दा नेईं तरै, ओह् उसी पालकी च पाइयै चुक्कियै मूंढे पर सारे शैह्र दी परिक्रमा करै। ते पैह्लै बारी ब्राह्मणें लेई उ'नें अपना ठाकर सुट्टेआ, ओह् डुब्बी गेआ। ते राजे ने आखेआ, "रविदास, तूं बी अपने ठाकरे गी सुट्ट, तरदा?" रविदास ने आखेआ, "भगवान, इस दुनिया कोला मिगी बड़ा डर लगदा ऐ, मिगी तुगी गंगा च सुट्टने पवा दा चैक करने वास्तै, मिगी ते विश्वास ऐ, मिगी बड़ा दुख होआ दा ऐ, मेरी लाज रक्खी।" उन्नै ठाकर गी सुट्टेआ, ठाकर तरी गेआ। शर्त राजे सामनै लग्गी दी ही, राजे कोल शकैत कीती दी ही पंत कि एह् पूजा करदा ऐ, सत्संग करदा ऐ, एह् एह्दा कर्म नेईं, ब्राह्मणें दा कर्म ऐ। राजपूत छत्री राजा हा, उसी रविदास पर विश्वास हा। जिस बेल्लै रविदास दा ठाकर तरी गेआ ते राजे ने बी नमस्कार कीती, अग्गें बी करदा राजा, सम्मान दिंदा हा उसी, मता जोर पंतें लाए दा हा ते एह् गल्ल कीती। ते फिर रविदास गी राजे ने आखेआ, "तू पालकी च बौह् ते एह् ब्रैह्मण तुगी चुक्कियै शैह्र फेरदे।" रविदास ने आखेआ, "नेईं, एह् बी रब्ब दा रूप ने, मी इं'दे मूंढे पर चढ़ियै नेईं फिरना, मी नेईं माफ कीता।" धर्म प्रेमी बंधु, नामदेव दी पिछले जन्में दी भक्ति ही। जि'यां साढ़ी अज्ज भक्ति, अगले जन्म बिच 5-7 सालें, 10-20 सालें परमात्मा मिली जा, ते उस जन्म दी नहीं, पिछले जन्म दी भक्ति। और जिस बेल्लै परमात्मा दी लगन लग्गी जंदी कुसै गी, उसी होर कुसै दी, कुसै चीज दी लोड़ नहीं रौंह्दी। असली भक्ति दा रंग चढ़ी जा ते सिवाए परमात्मा दे कुसै गी बी नहीं चांह्दा। नामदेव ने 4 दिन रुट्टी नहीं खाद्धी, फिर उन्न 2 दिन रुट्टी नहीं खाद्धी ते 2 दिन उन्न पानी भी छोड़ी ओड़ेआ, ते फिर भगवान ने ओह् भोग लाई लेआ। भोग लांदा रेहा 2-3 दिन। आई गेआ नाना, उन्नै आखेआ, "ठाकरें गी भोग लाया?" उन्नै आखेआ, "लाया, पर तेरा ठाकर ऐ जेह्ड़ा, मिगी निं एह्दी समझ लग्गी। सारी दुनिया दा पालनहार, शक्तिमान, सर्वशक्तिमान।" उन्नै आखेआ, "4 दिनें बाद बड़े मुश्कल उन्नै खाद्धी ते मिम्मी 4 दिनें खाद्धी, एह् रुसदा बड़ा।" तो नाना बोलेआ, "बच्चू, ठाकर खंदे थोड़े न, भोग लांदे न बासना दा, बासना लैंदे न, समझो उन्नै खाई लेई।" तो उन्नै आखेआ, "नाना, केह् पता उ'नें बासना लेई जां नेईं लेई, जिन्ने चिर खान नेईं रुट्टी अग्गूं दा केह् पता लगदा खाद्धी जां नेईं खाद्धी।" उन्नै आखेआ, "मी ते हुन दबा दब अग्गें धरना ते खा दा रोज।" ओह् हस्सन लगा, आखन लगा, "नामदेव, अज्ज मेरे सामनै भोग ला।" आखन लगा, "ठीक ऐ।" जाइयै फुलके धरे, पर्दा कीता अग्गें, ते भगवान कृष्ण ने नेईं खाद्धे। पर्दा चुक्केआ ते नेईं खाद्धे। फिर गुस्से च आई गेआ, आखन लगा, "ठाकर भी झूठ मारदे न। कृष्ण, जे तू मेरे कोला भोग लाया 4 दिन, ते अज्ज की नहीं खा दा? केह् ढिड्ड पीड़ होआ दी ऐ? नेईं तू खंदा ते में अग्गें 4 दिन अन्न जल छोड़ी रक्खेआ ऐ, उस्सै बेल्लै करद लेई ते में तेरे सामनै मरी जाना, नेईं फुलके खाद्धे।" पर्दा अग्गें कीते दा हा, जिसलै चुक्केआ ते भगवान ने चारे चारे फुलके खाद्धे। नाना हा जेह्ड़ा नामदेव, उन्न बी मत्था टेकेआ। 10 सालें दा नामदेव, ओ बजुर्ग नाना, धन्न नामदेव, तूं भक्ति तेरी पूरी ऐ, इस जन्म दी नहीं, कोई पिछले जन्म दी। नामदेव ने भगवान दे दर्शन करी लेई ते लगन लग्गी। छोड़ी ओड़ेआ घर बार, राम राम कृष्ण कृष्ण कर। हर एक जीव बिच भगवान गी समझन लगा, भगवान बिच, कुत्ते च भी भगवान गी समझदा ते पूजदा। जेह्ड़ा जीव दिखदा, आखदा, "जेह्ड़े एह्दे बिच आत्मा ऐ, एह् परमात्मा दी ऐ, इ'यै परमात्मा।" गांदे ना इक भजन, "रोटी कुत्ते ने उठाई।" नामदेव घ्यो दा कटोरा लेइयै पिच्छै जा दा, "सुक्की नहीं खा, चुप्पड़ी ते लै।" भगवान गी, कुत्ते बिच भी भगवान गी दिक्खा। कुसै ने आखेआ, "मी इस ग्रां इक भूत हा ते ओह् बंदी करियै घड़े च पाइयै ते बाह्र लेआ जा करना।" अग्गें भगवान कृष्ण दा छोटा जेहा भगत हा, ओह् आखा, "साए भगवान दे, कोई भूत, कोई चीज नेईं ऐ, मिगी दस्स कुत्थै ऐ भगवान, केह्ड़ा भूत तू बंदी कीते दा?" उन्नै ढक्कन पुट्टेआ, जित्थै भूत बंदी कीते दा, उत्थै भगवान बंसरी बजांदा। उसी सिवाए भगवान दे कुछ लभदा ही नेईं। जिसी नेईं लभदा, ओह्दे वास्तै कोई किश नहीं बगाड़ी सकदा ते ना कोई किश ऐ। ओह्दा जिम्मेवार परमात्मा। इक बार सुट्टी ओड़ी, बस, इक्कै सुआ कोई है नहीं। नामदेव भगवान कृष्ण दे रंग विच रंगोई गेआ। इक दिन भगवान कृष्ण ने आखेआ, "एह्दी परीक्षा करां, इसी दुख देइयै दिक्खना, भला मिगी फिर बी याद करदा।" अज्ज बड़े ने भगत जेह्ड़े सुखै बिच गै याद करदे, दुखै बिच कोई बी भगवान गी याद नहीं करदा। उस श्रद्धा कन्नै मनदा नहीं ऐ जे दुख दूर नहीं होऐ तां। गल्ल उत्थै गै आई जंदी ऐ, "प्हाड़े आह्ली माता, तुगी तां मन्ना जेकर मेरा पुत्तर ठीक होई जा, ते तुगी तां मन्ना मेरा फलाना कम्म होई जा, नेईं ते नहीं मन्ना।" इ'यां कैह्दे लेई मन्नना उस? एह् ते साढ़ी भक्ति ऐ। इस जन्म बिच भक्ति जेह्ड़ी ऐ, एह् नहीं जानी कन्नै इन्न सोखा नहीं देना। तुसें मंगी लेआ, इत्थै सौदा करी लेआ भगवान कन्नै, "अस तेरे 10 बर्त रखगे, तू साढ़ा एह् कम्म करी ओड़।" बच्चे दे पेपर आई जंदे ना, ते संतोषी माता दा बर्त शुरू। ते जिसलै पास होई जंदे, जित्थै मर्जी जा संतोषी माता, केह् लैना संतोषी? पास होई गे, हुन मुड़ी रखगे, जिसलै बर्त होग, किन्ना पेपर होङन। कैह्दे वास्तै बर्त रक्खे? पास होने वास्तै। माता ने पास करी ओड़ेआ, उ'नें बर्त रक्खे, दुहार बराबर होई गेआ, जिन्ने पैसे दे, इन्ने दा सौदा लेई लेआ। परमात्मा दा अपने कन्नै रिश्ता कैह्दा बनाया? दुकानदार आह्ला ते गाहक आह्ला। गाहक आह्ला, दुकानदार। और परमात्मा दी भक्ति करो ते सौदा लैओ गै नेईं। मिगी दुख होऐ, सुख होऐ, मिगी एह् निं चाहिदा, मिगी तू चाहिदा ई। इस जन्म च मेरी भक्ति घट्ट ऐ ते अगले जन्म बिच मिगी मिलेआ, पर मिगी चाहिदा तू ही। दुख जिन्ना मर्जी होई जा, संसार दे सारे दुख मिगी देई ओड़, लेकिन मी तेरे कोला एह् निं आखङ मेरी बमारी ठीक करी ओड़ जां मेरा दुख दूर करी ओड़। असली भगत ओह् ऐ। अज्ज ते कोई दुखी होई जा ते गुरु बी बेड़ा आवै ते तेल निं चुआंदे, गुरु ने साढ़ा केह् बनाया? देवता बी घर आया ते इन्ना नोटें दी पंड निं आंदी, साढ़ा उ'ऐ हाल ऐ, देवते बी केह् मन्नना? मन्नना तां ऐ जे सुखी रौह्चै। ते दुख सुख गी लेइयै भक्ति करने आं, दुख सुख कोला परा होइयै भक्ति करनी। दुख सुख बिच ना देवते गी दोश देना, ना गुरु गी देना, ना परमात्मा गी देना। असली भक्ति। दुख कर्में दा फल ऐ। दुख ते दूर होई सकदा ऐ, लेकिन भक्ति दा फल नहीं मिली सकदा। दुख गुरु दूर करी सकदा ऐ, जे कोई गुरु चज्जा दा होऐ, जिन्ना मर्जी दुख होऐ, कदें गुरु भक्ति आह्ला होऐ, उसी दूर करी सकदा, लेकिन फलादेश इत्थै गै मिली जा, अग्गें वास्तै कुछ नहीं बची। भगवान ने परीक्षा लेई, नामदेव कुल्ली बिच रवा दा जंगला च, राम राम आखा, बाहर कुल्ली बन्नी लेई कक्ख। राती बेलै भगवान कृष्ण ने ओह्दी कुल्ली गी अग्ग लाई। धर्मी म्हीना हा, ठंड बड़ी, अग्ग बली ते ग्रां लागै हा, लोक आए, नामदेव दी कुल्ली गी अग्ग लग्गी ते समान बाहर कड्ढो। बलदी अग्गै च दौड़दे जान, समान केह्ड़ा, खिंद खंदोली गै ही, ओह्दे कोल केह् समान हा नामदेव? चुक्कियै बाहर सुट्टन ते नामदेव भंगड़ा मारै, ते जेह्ड़ा समान बाहर कड्ढन पिंडा ते चुक्कियै बिच सुट्टै, अग्गी दे बिच सुट्टै। आखै, "वाह कृष्ण, अग्ग लाई गै कृष्ण ने, होर कोई लाई नहीं सकदा मेरी कुल्ली गी अग्ग, लाई गै भगवान कृष्ण ने। ते मैं राजी हूँ जिसमें है रजा तेरी, जे मी राती ठंडू च रौह्ग ना, भगवान मिगी कोई फर्क नहीं पौना, आखर तुगी गै तरस औना ऐ। कोई गल्ल नहीं, मेरी भक्ति मजबूत होग, कोई चिंता नहीं।" लोक लगे आखन, "पागल ऐ, अज्ज समान बाहर कड्ढा दे, मुड़ी बिच सुट्टा दा, दफा करो, सड़न देओ।" सड़ी गेआ समान। लोक घरै गी चली गे। धर्मी म्हीना हा, सारें आखेआ, "चल अंदर चल।" आखना, "नेईं जाना, मेरे कृष्ण गी इ'यै मंजूर ऐ, ओह् मेरी परीक्षा करा दा ऐ, मी परीक्षा बिच कि'यां पास होना जे मी ठंडू च निं रेहा। जे मेरा सच्चा प्रेम ऐ ते मिगी दुख होग ना, ते दुख उसी बी होग।" सच्चा प्रेम उसी आखदे ने। धर्म प्रेमी बंधु, राधा गी गर्म दुद्ध पलाया ते छाले कृष्ण गी पेई गे, मुंहै गी छाले पेई गे, गर्म दुद्ध पलाया उसी। ते भगवान कृष्ण दे मुंहै गी छाले पेई गे। माता रुक्मणी ने पुच्छेआ, "कि'यां?" उन्नै आखेआ, "मेरी राधा गी गर्म दुद्ध पलाया।" उसी आखदे। उन्नै आखेआ, "मी दुखी होंग ते भगवान बी मेरा दुखी होग, मेरा भगत दुखी ऐ, में निं जाना।" ठंडू दे बिच रातीं ठरू ठरू करदा। भगवान बी सारी रात सोचदा रेहा, "में कुल्ली फूकी, एह् जाप बी मेरा करी जा दा ऐ, इन्ना विश्वास करी जा दा कृष्ण, में बड़ा खुश आं। चंगा कीता एह् कुल्ली फूकी।" नींदर पेई जंदी ही कुल्ली च, ठंड घट्ट लगदी ही। अज्ज सारी रात जागियै तेरा कीर्तन करा ना, तुगी ठंड बी फायदे च। सवेरे भगवान कृष्ण ठेकेदार दा रूप धारियै आई, पग्ग ब'न्नी दी, सोह्ने टल्ले लाए दे, मानव रूप बनाए दा, "नामदेव, तेरी कुल्ली सड़ी गेई।" आखन लगा, "सड़ी गेई।" आखा दा, "तुगी पता ऐ कु'न्नै साड़ी?" आखा, "मिगी पता ऐ, मेरे भगवान कृष्ण ने साड़ी।" "तुगी कि'यां पता?" उन्नै आखेआ, "होर कोई साड़ी निं सकदा मेरी कुल्ली गी, की जुर्रत ऐ भगवान दे भगत दा कोई नुकसान करी जान? भगवान दी अपनी मर्जी होऐ, उ'ऐ साड़ी।" आखन लगा, "तुगी कोई कमरा बनाई देआं?" आखन लगा, "मेरे कोल केह्ड़े नोट न, मेरे कोल इक पैसा बी नेईं। चादर निं मेरे कोल उप्पर लैने गी, ते में कुल्ली कैह्दे नै बनवाना मैह्ल तेरे कोला कमरा?" तो ठेकेदार बोलेआ, आखन लगा, "यार, में बड़ा दानी बंदा, ठेकेदार आं में, में गरीबें दी मदद करना, पैसा तूं कोई निं लाना, में बनाई दिन्ना।" आखन लगा, "तुगी भेजेआ कु'न्नै?" आखन लगा, "भगवान दी गै किरपा ऐ, खरै भगवान ने गै मिगी प्रेरणा दित्ती ऐ, भई जा नामदेव दी कुल्ली बना।" आखा दा, "जे कृष्ण ने भेजेआ ते बनाई जा भ्रावा, मी केह् तंगी ऐ, साड़ने आह्ला बी ओह् ते बनाने आह्ला बी ओह् ऐ, मेरे कोल कक्ख निं।" भगवान कृष्ण ठेकेदार बने दा ओह्दे कोल रेहा। भगवान बनवाने चांह्दा ते द्वारकापुरी समुंदर च बनाई ओड़ी, विश्वकर्मा गी सद्दियै, ते ओह्दा कमरा बनांदे केह्ड़ा चिर लाना हा। मजे कन्नै लेबर लाई, रोज दे स्हाब कताब भगवान कृष्ण पैसे देआ दा मिस्त्रियें गी। 8-10 दिन नामदेव कोल रेहा ठेकेदार बनियै, मकान त्यार होई। नामदेव हून खुश ही। उन्नै आखेआ, "जे मेरा मालक खुश ऐ ते में खुश आं।" आखन लगा, "हून में जां?" पिंडा दे लोक आइयै आखन लगे, "नामदेव, तू तां भंगड़ा मारा दा हा, तेरे कोल नोट बड़े, पैसे बड़े, धन बड़ा हा, ते सड़ी जाग ते हून पक्का मकान बनाई लै।" उन्नै आखेआ, "मेरे कोल उल्लै बी हैन हा, हून बी हैनी।" ते उन्नै आखेआ, "मकान कि'यां बनाया?" उन्नै आखेआ, "एह् ऐ बेचारा ठेकेदार, इसी तरस आया मेरे पर, इसी मालक ने भेजेआ होना ते सारे पैसे इन्नै लाए।" आखन लगे, "तेरा वाकफ ऐ?" आखन लगा, "पैह्ली बारी गै दिक्खेआ, मेरे कन्नै चंगी माड़ी रुट्टी खा दा इत्थै, जो किश में खा दा, सुक्के सक्के फुलके, एह् बी खा दा ऐ, पैसा उ'आं एह्दे कोल बड़ा ऐ।" आखन लगे, "जे इन्ना दयालु ऐ, तेरा वाकफ ऐ, एड्डा बड्डा ठेकेदार ऐ, ते इसी पुच्छ, सानू बी कोई दो दो कमरे बनाई देई जा।" आखन लगा, "वाकफ ते है नेईं, पर चलो पुच्छना, पैह्ली बारी वाकफी होई।" आखन लगा, "ठेकेदार जी, तुस बड़े दयालु ओ ते दानी ओ।" आखन लगा, "हां।" आखन लगा, "ग्रां दे लोक ना आखा दे, सानू बी दो दो कमरे बनाई देई जाओ, तुं'दे कोल केह्ड़ी पैसे दी कमी ऐ?" आखन लगा, "बनाई दिन्ना, कर सारें गी कट्ठे।" नामदेव ने इक गी आखेआ, सारा पिंड सनाया, सारा पिंड आई गेआ, "असें बी बनवाना, असें बी बनवाना, सारे बनवाना।" भगवान कृष्ण बोलेआ, "तुसें बनवाने न, वधिया बनाई दिन्ना, जनेह् नामदेव दे बनाए, इ'यै लेह् बनाई दिन्ना, 5-5, 10-10 कमरे दा सैट्ट बनाई दिन्ना, पर जाओ पैह्ले पराने फूकी आओ।" नामदेव ने फूकी कुल्ली अपनी, भंगड़ा मारेआ, "तुस बी अपने कोठें गी अग्ग लाओ ते भंगड़ा मारो, समान ही बिच फूकी ओड़ो, में समान बी देंग ते तुं'दे मकान बी बनांग।" प्रमाण दिक्खी लिया ना तुसें, नामदेव ने फूकियै कुल्ली भंगड़ा मारेआ, तुस बी अपने मकान फूकियै भंगड़ा मारो, में सारे बनाई दिन्ना। में बनांदा गै उन्ने आं जेह्ड़े अपने घरै गी अग्ग ला पैह्ले। इक दूए गी आरकां लेई पे मारन, जे असें अपना मकान फूकी ओड़े, एह् बी सज्जन नेईं लब्भा, खरै बेवाकफ ऐ, कुतरे उठी जा। ते सारे आह्ले अपने आह्ले बी गे, उ'नें आखेआ, "असें कुसै ने निं बनवाना, असें कुसै ने निं बनवाना।" नामदेव गी भगवान कृष्ण आखदा ऐ, "इ'नें नेईं बनवाना।" ते नामदेव आखा दा, "मड़ा, विश्वास करो, मेरी कुल्ली फकोई ते बनाई ओड़ी इ'नें, तुं'दे बी बनाई ओड़ने ने।" उ'नें आखेआ, "नेईं, अस उं'दे च गै खरे आं जिं'दे च।" इक त्रिलोचन भगत हा, ब्राह्मण हा, बड़ा भगत भगवान कृष्ण। संतानहीन, दोए जी धर्मात्मा, सुआए भगवान दे कोई गल्ल नहीं करदे। करदे केह् कम्म? धनवान बड़े, धन बड़ा, रोज दा लंगर लाना। साधु संतें दे बिच मशहूर होई गे, 10-10, 20-20 संत रोजा दे औने, उं'दी बड़ी सेवा करनी। सेवा करदे करदे मता चिर होई गेआ, उम्र बुढ़ापे च चली गेई, भगवान नहीं लब्भा। इक दिन त्रिलोचन भगत नामदेव गी लगा आखन, "नामदेव, तू भगवान कृष्ण दे दर्शन कीते दे?" उन्नै आखेआ, "इक बारी, बड़े बारी भगवान कृष्ण दे में दर्शन कीते दे, में जानना चंगी तरह।" आखन लगा, "मेरी सिफारश कर हां कि मिगी बी भगवान कृष्ण दर्शन दे।" आखन लगा, "हून मेला होया ते पुच्छ।" त्रिलोचन भगत चली गेआ ते नामदेव ने भगवान गी याद कीता, भगवान कृष्ण आए। नामदेव आखन लगा, "भगवान, एडा बड्डा भगत ऐ तेरा त्रिलोचन ब्राह्मण, रोज दी 100-100 संत गी रुट्टी खलांदा ऐ, अतिथियें दा सम्मान करदा ऐ। दोए जी बड़े धर्मात्मा, आपे रुट्टी बरतांदे, बनांदे, ते तू उसी दर्शन नहीं दिंदे?" उन्नै आखेआ, "मिगी पता ऐ, मेरी नजर कोला उज्जल नहीं ऐ कोई, जेह्ड़ा मेरा नांऽ लैंदा, में उसी चंगी चाल्ली जानना। मेरा भगत ऐ ओह्।" उन्नै आखेआ, "तुस लब्भे की नहीं?" उन्नै आखेआ, "उन्नै कोशश गै नहीं कीती मिगी तुप्पने दी, अपने कर्म गी लग्गे दा।" आखन लगा, "फिर उसी दर्शन दे।" भगवान कृष्ण लगा आखन, "जा, तेरे आखने पर मैं उसी दर्शन देंग।" उसी आखेआ, "मिगी पन्छानी लै, जांग मैं ओह्दे घर।" उसी आखेआ, "मिगी पन्छानी।" आखन लगा, "चंगा।" त्रिलोचन भगत गेआ नामदेव कोल। "नामदेव, मेरे बारे च गल्ल कीती कोई?" उन्नै आखेआ, "त्रिलोचन, कीती ऐ, तेरे कोल उन्नै औना ऐ, तू उसी पन्छानी लैयां।" आखा दा, "पन्छानी लैनी ऐ।" इक दिन त्रिलोचन भगत अपने पंत्यानी गी आखन लगा, "असें कुसै नौकरै दी लोड़ ऐ, संत बड़े औंदे ते रुट्टी बरताने च बड़ी दिक्कत औंदी, बनांदे बी आपे, खलांदे बी आपे, चरण बी उं'दे आपे धोंदे, सुआए भगवान कृष्ण दे संगत सेवा दे होर कोई कम्म। धन बड़ा बेश, कोई असें नौकर चाहिदा जेह्ड़ा संतें दी सेवा करे।" भगवान कृष्ण ने आखेआ, "चलो, 4 दिन संतें दी सेवा गी लाई लैने आं, भगत दा कम्म। इ'नेंगी नौकरै दी लोड़ ऐ ते मिगी कम्मा दी लोड़ ऐ। मिगी कम्म नहीं लब्भा दा, संतें दी सेवा करने गी मौका नहीं मिला दा, क्योंकि भगवान कृष्ण कोला कोई सेवा नहीं कराई सकदा। कोई करवांदा भगवान कोला सेवा प्रगट होऐ? कोई नहीं करांदा।" भगवान कृष्ण ने इक बारी लीला कीती ना, उन्नै आखेआ, "जेह्ड़े भगवान गी प्रेम करदे न, ओह् आखदे भगवान दे प्रेम बिच असेंगी नरक बी जाना पवै ते नरक बी मंजूर ऐ, कदें कुत्ते दा जन्म बी मिलै ते असेंगी भगवान मिली जा, असेंगी ओह् बी मंजूर ऐ।" भगवान कृष्ण इस गल्ल गी सिद्ध करने वास्तै इक दिन उद्धव गी आखदे, "उद्धव, मेरे सिर पीड़ बड़ी होआ दी ऐ।" उन्नै आखेआ, "भगवान, तुं'दी लीला बड़ी नराली ऐ।" उद्धव ऐ जेह्ड़ा बृहस्पति दा शिष्य हा, बृहस्पति गुरु हा जेह्ड़ा देवतें दा गुरु हा, बहुत ज्ञानी हा उद्धव। एह्दे बिच केह् राज ऐ? उन्नै आखेआ, "मेरे सिर पीड़ बड़ी होआ दी, उद्धव, मिगी कोई चरणें अपने दी धूड़ दे, में अपने मत्थे गी ला, मेरी सिर पीड़ ठीक।" उद्धव बोलेआ, "भगवान, एह् गल्लां उ'नेंगी दस्सा कर जि'नेंगी पता नेईं। मी जानना तूं त्रेई लोकी दा मालक ऐ भगवान ई। मेरे चरणें दी धूड़ तेरे मत्थे पर लग्गै, मी केई जन्म नरकें च जाना, मी कदें निं दिंदा। तेरी सिर पीड़ ठीक होऐ नेईं।" आखन लगा, "जा, कोई दिंदा नेईं, मेरा भगत बी होऐ ते चरणें दी धूड़ बी देऐ। कुसै होर बंदे दी निं, राक्षस सुभाव दी निं लैनी, मेरा भगत होऐ ते अपने चरणें दी धूड़ देऐ, मेरी सिर पीड़।" सारै फिरेआ, बड़े बड़े फोटो लाए दे ते भगत सारे आखन, "असें नरकै च थोड़े जाना, अपने चरणें दी धूड़ भगवान मत्थे पर लाग, अस कदें निं दिंदे भगवान गी चरणें दी धूड़ लानी।" उद्धव आई गेआ, "भगवान, ऐसी गल्ल होई निं सकदी। कोई निं नरकै गी जाना चांह्दा, अपने आप गी पापी बनाना चांह्दा, जन्म जन्म दुख पाना कु'न चांह्दा जेह्ड़ा अपने चरणें?" उन्नै आखेआ, "जा, मेरियें गोपियें कोल मत देई।" गोपियों कोल उद्धव गेआ, "गोपियो, भगवान कृष्ण दी सिर पीड़ होआ दी ऐ और कोई ओह्दा भगत अपने चरणें दी धूड़ देऐ, ओह्दी सिर पीड़।" सारियें गोपियें अपने चरणें दी धूड़ लोआइयै, मैल लोआइयै उद्धव गी दित्ती। "उद्धव, अस जन्म जन्म नरकै च जाचै, साढ़ा जन्म गै निं इंसान जूनी च होऐ, साढ़े कन्हैया गी, साढ़े प्रीतम गी सिर दर्द ठीक होनी चाहिदी ऐ, असेंगी नरकें दा डर नेईं ऐ। जिन्नी मर्जी धूड़ लेई जा साढ़े पैरें दी।" सारियें पैरें दी धूड़ दित्ती और उद्धव लेइयै गेआ भगवान कृष्ण गी। "कोह्दी धूड़ ऐ?" उन्नै आखेआ, "मेरी, तेरियें गोपियें दी।" उन्न मत्थे पर लाई, उन्नै आखेआ, "मेरी सिर पीड़ ठीक होई गेई।" और एह् गोपियां बैकुंठ लोक गी गेई, जेह्ड़ियां नरक बी कबूल करदियां न, हर जन्म बिच बुरे कोला बुरा दुख बी मंजूर करदियां न, इ'नेंगी कोई सुआए मेरे किश निं लगदा। धर्म प्रेमी बंधुओ, प्रेम हो जी। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। ग्वाले कृष्ण लाल की जय। भगवान कृष्ण 14-15 साल दे जागत न। त्रिलोचन भगत आवा दा हा, उसी आखन लगे, "में नौकर रौह्ना, तुगी नौकरा दी लोड़ ऐ? जे तुगी नेईं लोड़ ते कुसै कोल गै रखा।" ओह् आखन लगा, "कुसै कोल कैह्ली रखाना, मिगी नौकरा दी लोड़ ऐ।" उन्नै आखेआ, "तनखाह् केह् लैगा?" उन्नै आखेआ, "तनखाह् कम्मा दे स्हाबा पर लैनी।" "कम्म केह् ऐ?" ओह् आखन लगा, "चरणें दी सेवा करनी संतें लोकें दी, रुट्टी खलानी ते उं'दे चरणें दी सेवा करनी, पूजा करनी उं'दी।" आखन लगा, "कोई तनखाह् निं लैनी।" "तेरा नांऽ केह् ऐ?" आखन लगा, "मेरा नांऽ अंतर्जामी।" अंतर्जामी सच्च दस्सेआ ना? अंतर्जामी कुसी आखदे? जेह्ड़ा अगले दे दिला दी गल्ला गी बुज्झी लै। अंतर्ध्यान। मेरा नांऽ कोई ऐ? अंतर्जामी। उन्नै आखेआ, "रुट्टी खानी ते संत दी सेवा करनी, सौदा हट्टी दा आह्नना ते भाई चरणें दी सेवा में करनी।" त्रिलोचन भगत लगा आखन, "ठीक ऐ।" आखन लगा, "मेरी बी इक शर्त ऐ।" "केह् ऐ?" उन्नै आखेआ, "जिस दिन तुसें मिगी चंगा माड़ा आखेआ ना, निंदेआ कीती मेरी, ते में उस्सै दिन चली जाना।" ओह् आखन लगा, "तेरी निंदेआ कैह्ली करगे, अस मुफ्त नौकर, कोई तनखाह् निं देनी, कोई गल्ल निं, जिस दिन अस तेरी निंदेआ करगे, उस दिन तू चली जा।" भगवान कृष्ण ओह्दे कन्नै चली, संत दी सेवा करनी। त्रिलोचन भगत ने चिट्ठी देनी, दुकान दस्सी, उत्थूं सौदा आह्नना, भगवान ने आह्नना। संतें बौह्ना, उं'दे फुल्ल सुट्टने, पैर धोने, पूजा करनी भगवान कृष्ण। समां आई गेआ जाने दा। जाना हा, जिन्नी हारी ओह्दी लीला ही, जिन्ना मन हा, नामदेव दे आखने पर दर्शन देने हे, जिन्ना चिर रौह्ना हा, इन्ना चिर सेवा करदा रेहा। जिस दिन जाने दा समां आया, उस दिन 2-3 दिन इन्नी रुट्टी खाद्धी, त्रिलोचन भगत दे घरै आह्ली ही जेह्ड़ी, ओह्दे अल ध्रोई ध्रोई दिक्खेआ, भई इसी होई केह् गेआ ऐ। अग्गें पंज फुलके खंदा, हुन 20 फुलके खा दा। दूए घर गेई, गुआंढियें दे घर गेई, ओह् गुआंढन बोली, आखन लगी, "तुं'दा नौकर बड़ा चंगा ऐ, बड़ा सरल सुभाऽ दा ऐ, बड़ी छड़ीली बाज च बोलदा ऐ, बड़ा मन करदा प्रेम करने गी, कैसा जीव ऐ।" आखन लगी, "है ते चंगा ऐ, तनखाह् बी नेईं लैंदा, पर कुतै खलाइयै दिक्खेआं उसी, रुट्टी खलाइयै दिक्खेआं किन्नी खंदा, पेटू बड़ा।" निंदेआ होई। जिसलै वापस आई ते भगवान कृष्ण हुंदे घर आने अलोप होए, दृश्य होई गे। त्रिलोचन भगत रोया, आखन लगा घरै आह्ली गी, "कोई चंगी माड़ी आखी उसी?" उन्नै आखेआ, "में कोई निं आखी उसी, कोई निंदेआ ते निं कीती ओह्दी।" ओह् बी भगत निं ही, दोए जी धर्मात्मा ने, भगवान कृष्ण दे गै भगत हे। आखन लगी, "में गुआंढियें दे घर गेई ते मेरे आखै इन्नी गल्ल होई गेई, पेटू बड़ा ऐ, रुट्टी बड़ी खंदा ऐ, ते चंगा ऐ, पर रुट्टी बड़ी खंदा ऐ।" उन्नै आखेआ, "निंदेआ होई गेई।" ओह् चली गेआ। उन्नै मेरे कन्नै शर्त रक्खी दी ही, "भई जिस दिन तुसें मेरी निंदेआ कीती ते में नौकरी छड्डी ओड़नी ते चली जाना।" त्रिलोचन भगत नामदेव, "नामदेव, भगवान कृष्ण तू आखा दा हा मलाग, तू मलाया नेईं।" नामदेव लगा आखन, "तेरे कोल महीना नौकरी करियै।" ओह् जेह्ड़ा अंतर्यामी हा, ओह् भगवान कृष्ण हा, जेह्ड़ा चरणें दी सेवा करा दा। ते उन्नै आखेआ, "भई जिस दिन मेरी निंदेआ करगे, में चली जाना।" ओह् नौकरै दे रूपै बिच भगवान कृष्ण हा। जिस दिन जाने दी ओह्दी मर्जी आई, रुट्टी मती खाद्धी दो चार दिन, तेरे घरै आह्ली ने कुतै जाइयै आखेआ, "पेटू ऐ, रुट्टी बड़ी खंदा ऐ," ते उस्सै दिन उस दी हा। भगवान कृष्ण ने नामदेव गी सनाई ओड़े दा, "में म्हीना लाई आया ओह्दे घर तेरे आखन। तू आखेआ ते में म्हीना इक ओह्दे घर लाई आया। लाई इस बास्तै आया कि ओह् बी मेरा हिरदय भगत ऐ।" इ'यां नौकर बी थोड़े रौंह्दा ऐ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। स्वामी जय। हे भक्त जनों के संकट, दास जनों के बंसरी वाला दूर कर। राधा कृष्ण। जो ध्यावे फल पावे, दुख विनशे मन का, स्वामी दुख विनशे मन का। सुख सुमति घर, श्याम सुंदर घर, कष्ट मिटे तन। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा। आस करूं मैं जिसकी। हरि ओम जय राधा कृष्णा। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी, पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, सबके स्वामी। तुम करुणा के सागर, तुम पालन सेवक स्वामी, कृपा करो। हरि ओम जय राधा कृष्ण। तुम हो एक अगोचर सबके प्राणपति स्वामी, सबके प्राणपति। किस विध मिलूं मैं, केड़े वेले मिलूं बंसरी वाले, तुमको मैं घूमूं। दीन बंधु दुख हरता ठाकर तुम मेरे स्वामी, सेवक तेरे। अपने हस्त उठाओ, अपनी शरणी लगाओ, द्वार खड़ा मैं तेरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा स्वामी, देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, ऐसा प्रेम लगाओ, संतन की सेवा। तन मन धन सब है तेरा स्वामी, सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण, क्या लागे मेरा। तुसी त्रैलोक पति स्वामी, तुसी त्रैलोक पति, कृपा करके दीजो महिमा करके बख्शो चरण कमल भगति। पार ब्रह्म जी की आरती जो कोई स्वामी जो तेरा यश गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मन वांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सांचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जय। धर्म की, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना, विश्व का कल्याण हो। गौ माता की जय हो। गंगे माता की जय हो। जगदम्बे माता की जय हो। सर्व संतों की जय हो। सर्व भक्तों की जय हो। राधे श्याम की जय हो। सीताराम की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। महागणेश की जय हो। सतगुरुदेव महाराज की जय हो। कुल देवता की जय हो। नगर बस्ती की जय हो। भक्त मंडली की जय हो। आज के आनंद की जय हो। भारत माता की जय हो। सच्चे सनातन धर्म की जय हो। नारा जय जय श्री राधे। नारा वीर बजरंगी, हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्।